पावर स्टार के गाना एकदम धूम मचा के ट्रेंडिंग में अभी वो गाना 17 नंबर पर ग्लोबल म्यूजिक चार्ट में अभी वो गाना टॉप म्यूजिक में बा, ठीक बा। लेकिन वो गाना जौन बा वो ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर नइखे। तो इनमें बहुत तरह के बात आवता है कि धुरंधर भैया गाना के उड़ा दिलन, धुरंधर भैया गाना के उड़वा दिलन, टी सीरीज गाना के रिमूव करवा दिया। काहे से कि 15 साल पहले राधे से हम रसिया गाना गइले रहलन, चल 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 तोरा माई से कहत नहीं, तो ऐसे टी सीरीज उड़वा दिया कि पवन सिंह खुद जौन बा, पवन सिंह खुद पवन सिंह पर उंगली उठावल के माने लोग कहत रहे लोग कि चल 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 हमारा गाना, हमरा कोनो के पहचान से पहचान बनल बा, हमार पहचान अपने आप खुद से बनल बा। अब ई बात हम काहे कहत नहीं, काहे से कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर जइबा त गाना लौकी ना, ठीक बा। लेकिन जेकरा लगे लिंक बा वो गाना के उ देख सकता। अगर टी सीरीज के क्लेम आई रही तो ओजा लिखित नु कि टी सीरीज के क्लेम के चलते जो है ये गाना डिलीट हुआ है, लेकिन ओजा लिखत है कि अपलोडर मतलब पता बा का होला। आवत त कहत है कि धुरंधर भैया मार के उड़वा देले बने रे तोता, पढ़ल लिखल आदमी रे, पढ़ल लिखल के बात करता है, का कहल जावे एकरा के त कहत आदमी हो गइल बा। ई हमनी के कहेला कि पढ़ल लिखल जब देखा पढ़ल लिखल बड़ा तो कहे ना देखला कि अपलोडर कइले बड़न, प्राइवेट कइल बा वीडियो, ठीक बा ना। तो वीडियो प्राइवेट कइल बा ना, तो अनलिस्टेड कइल रही तब लौकित प्राइवेट कइल बा। कोनो रीजन हो सकला जैसे प्राइवेट कइल बा, लेकिन वही के रीजन होता जे पावर स्टार के ऊपर उंगली उठा लगल बा, हटवा देलन बा, हो सकता। लेकिन अब ई गाना आई कि ना आई ई पूरा डिपेंड करता ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर और ई पावर स्टार पवन सिंह पर। काहे से कि इहे लोग ग्लोबल म्यूजिक जंक्शन है जे तारा मौसा के बाप रे सब बंद करा दे रहा है, चोराऊ के तो पूरा एकदम सिस्टम में बंद करा दे रहा है। तारा एक जन वाले चोर पुत्र के सब खत्म करा देला रहा। अब आवत रह तू हेने बकर करे टी सीरीज के कॉपीराइट रही तो टी सीरीज लिखी, ठीक बा। म्यूजिक जंक्शन अगर चाही तो तार बाजी, ना चाही तो ना बाजी। एगो बात बताइए, अगर मान ली टी सीरीज के गाना ना देलन का पवन सिंह के गाना ब्लॉक कर दिया टी सीरीज, इतना एथी हो गइल बा। माने लेवल जानते हो, पवन सिंह का मतलब समझ रहे हो, अंडू पंडू दाल भात हमें सन के एथी कर दी। धुरंधर भैया ना पूछ ले मैनेजर साहब से पहुंचे के धुरंधर भैया ना मान कि आज अलवन थी में मतलब कि उनकर गाना केहू मार के फट दे उड़ा दी। पावर यही जैसे शुरू होला, ठीक बा। अब पावर केहू और ना लेके जाई तो ई प्राइवेट कइल बा कोनो रीजन से। हो सकता है कि पवन सिंह कहले हो कि हमरा पंगुरी उठाओ तरन, राधे से हम रसिया उतना वरिष्ठ कलाकार बड़न उ कह तरन कि हमर गाना चोराए गइले बड़न। हो सकता है कि इकुली बात चलल हो से पवन सिंह प्राइवेट करा देलन, चाहे कोनो डिस्कस भइल टी सीरीज आ पवन सिंह में है तो ए से जौन बा गाना, लेकिन ना क्लेम आया है ना कॉपीराइट, कुछ भी नहीं आया है। बस अपलोडर जो है उस गाने को एथी किया है जौन बवाल भौका समझाए में करा के समझे वाला कोई बा। तनी ऐसा मारे तनी हमरो से कोनो समझ जाई न तो तनी एथी हो जाई। पढ़ल लिखल तो इले नहीं कि हमनी के कहला कि पढ़ लिख के आ जासन, ठीक बा भाई। गर्मी में वीडियो बैठ के बनाते हैं, एकर मतलब अब ई मत दिलाओ बार जावना एथी में पढ़ले बड़ी सुन, बाकी सब ओकर एथी लोग जानता है बा। वीडियो के जाए से जाए शेयर करी, एथी के मतलब तो तनी के पते होई, ज्यादा हमरा से पूछेला सन सब कोनो के पता होई। चलो मिलते हैं सन अगला वीडियो में, ठीक बा। कोई गाना का कुछ भी नहीं हुआ है, ठीक है। पावर वहीं पे है, ठीक है। तो मिलते हैं अगले वीडियो में। अपना राय कमेंट बॉक्स में जरूर दीजिएगा, वीडियो को लाइक करिएगा। मिलते हैं।